दुनिया जी सियासत हिकु भेरो ॿीहर नाज़ुक मोड़ ते अची बीठी आहे, जिते अमरीका, चीन ऐं ईरान विच में वधंदड़ सिफ़ारती ऐं अस्करी छिकताण आलमी मंज़रनामे खे तब्दील कंदे नज़र अची रही आहे। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप दावा कई आहे त चीनी सदर शी जिनपिंग खेनि यकीन ॾियारियो आहे त चीन ईरान खे अस्करी हथियार फ़राहम न कंदो। परदेही न्यूज़ एजेंसी खे ॾिनल इंटरव्यू में ट्रंप चयो त चीन ईरान खां तेल ख़रीद कंदो रहंदो, पर बीजिंग नथो चाहे त ईरान एटमी हथियार हासिल करे। ट्रंप जो चवणु हो त चीन बि आबनाए हुर्मज़ खे खुलियल ॾिसणु चाहे थो, छो त इहो आलमी वापार ऐं तेल जी मुंतक़िलीअ लाइ इंतहाई अहम लंघ आहे। ॿिए पासे ट्रंप इहा बि दावा कई आहे त चीन अमरीकी कंपनी बोइंग खां 200 बोइंग जहाज़ ख़रीद करण ते राज़ी थी वियो आहे, जंहिं सां अमरीका में हज़ारे नौकरियूं पैदा थींदियूं। ट्रंप चयो त जॾहिं हुन इक़्तिदार संभालियो तॾहिं चीन अमरीका मां तमामु घणो फ़ाइदो वठी रहियो हो, पर हाणे संदसि ऐं सदर शी जिनपिंग विच में बहितर लाॻापिया क़ाइमु थी चुका आहिनि। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप चीनी सदर शी जिनपिंग जी शख़्सियत जी बि वाखाण कई ऐं चयो त शी जिनपिंग संजीदा, मज़बूत ऐं इंतहाई बाअसर शख़्स आहे। होॾां ईरान अमरीका ते सख़्त तनक़ीद जारी रखंदो अचे। ईरान चयो त वाशिंगटन ते एतमाद करण जो को बि जवाज़ मौजूदु नाहे। भारत जे गादीअ वारे शहर न्यू दिल्ली में प्रेस कॉन्फ्रेंस दौरान ईरानी परदेही वज़ीर अब्बास इराक़ची चयो त ईरान कंहिं बि दबाव आॾो न झुकंदो ऐं सिर्फ़ु नरम लहजे में ॻाल्हियूं थी सघनि थियूं। इराक़ चयो त अमरीका अॻु बि 2015 वारे एटमी मुआहिदे तां पोइ ते हटी चुको आहे, जंहिं सबबु ईरान खे हाणे अमरीकी वाइदनि ते को बि एतबार नाहे रहियो। हुन वधीक चयो त जेको मक़सदु जंग ज़रिए हासिल न थी सघियो, उहो ॻाल्हियुनि जी मेज़ ते बि हासिल न थींदो। ॿिए पासे ब्रिक्स मुल्कनि जे इजलास में बि ईरान ऐं गॾियल अरब इमारात विच में इख़्तिलाफ़ साम्हूं अची विया आहिनि। ब्रिक्स जे परदेही वज़ीर इजलास दौरान ईरान खां मुतालबो कयो त अमरीका ऐं इसराइल जी कार्रवाइयुनि जी मज़म्मत कई वञे, पर कुझु मुल्कनि इन मौक़िफ़ जी सख़्त मुख़ालिफ़त कई। इख़्तिलाफ़नि सबबु इजलास गॾियल एलामे खां सवाइ ख़तमु थी वियो, जेको ब्रिक्स इतिहाद अंदरि वधंदड़ सियासी इख़्तिलाफ़नि जी अलामत सम्झियो पियो वञे। साॻिए वक़्तु ट्रंप हिकु ॿी वॾी दावा कंदे चयो आहे त ईरान सां जंगबंदी पाकिस्तान जी दरख़्वास्त ते कई वई हुई। ट्रंप मूजिबि असां पाकिस्तान लाइ हिमायत तौरु जंगबंदी कई। हुन पाकिस्तानी क़यादत जी वाखाण कंदे खेनि शानदार शख़्सियतूं क़रार ॾिनो। ट्रंप इहो बि चयो त ईरान जो एटमी प्रोग्राम 20 सालनि लाइ मुअत्तल करण ते खेसि को बि एतिराज़ नाहे, पर ईरान खे कंहिं बि सूरत में एटमी हथियार हासिल करण न ॾिना वेंदा। हाणे सवाल इहो आहे त छा अमरीका, चीन ऐं ईरान विच में जारी ही सिफ़ारती रांदि दुनिया खे नई आलमी जंगबंदी तरफ़ वठी वञी रही आहे? छा ब्रिक्स इतिहाद अंदरि इख़्तिलाफ़ मुस्तक़बिल में वधण सियासी बहरान जो सबबु बणिजंदा? ऐं छा विच ओभर हिकु भेरो ॿीहर वॾे आलमी तकरार जे तरफ़ वधी रहियो आहे?